हाँ बेटा, के कही? थारे बेटा को थाने ध्यान है कि किन्ने गेड़ा है? ए बेटा को तो मने की ठा कोनी, ना ही मने के के गयो, तैं कोई काम घाल्यो लो? ना माऊ, मैं तो की काम कोन घाल्या, आज दिन के गेड़ा है, के ठा किन्ने गेड़ा है? ए बो इयां फिरे की है, इयां कुचीले खाएड़े तरियां? के ठा माऊ। का कोई नशो नुशो करन लाग गयो? अब वो तो माऊ मन्ने घरे बैठी ने के ठा पड़े। ए तो गयो किन्ने है, तन्ने ही ठा होणो, मने तो के के ही कोन गयो। मैं तो आप थाने ही पूछण आई, मो के ठा थाने केर गेड़ा होवे। ए टिंगर आलो तो फोड़ो ही हो गयो, घरे टिके कोनी, ना कोई काम करे, ना तो खेत में की हाथ लावे, ना और आपां सासू बहू लागी रहां। तो माऊ थे समझाओ आर की, मैं तो की माड़ो मोटो ही कह दूं तो सीधा कंठ पकड़े। ए समझाईजे तो बिने जिको के लागे, रोण जोगो कन्ने ही तो कोन बैठे। अब ठा कोनी केड़ा किंगे सागे रेवे, किंगी संगति करे, कोई ठा कोनी। ले वो आवे नी, चाल्यो। आ तो गया। अरे रोण जोगा किन्ने धक्का खावतो फिरे है। 100 रुपया दो दबा दब। बैठ जा, 100 रुपया दो क्यों? ट्रेन टप्पे है के तेरी? ओ ट्रेन कोन टप्पे, वो राजीव मंडी जा, बिसा मंडी जाऊं, 100 रुपया दे दो। अरे के लियावे है मंडी की, कार कर ले लड़ी जिको की बसता रह जावां। ओहो, माऊ कोन दे, तू दे दे। मेरे कन कठूं आया, थे इयां कुकर बात करो ऊंट चढ़ेड़ी सी। तेरी हद होगी। अरे तू लारले गेड़े पीर गई तो ल्याई नी 500, केड़ा 1000, 1200, मैं तेरे पर्स में देख्या, दे दे तो 100 रुपया। अच्छा, थे मारा पर्स ही फोरस पोली कर लियो के, जदी लारले गेड़े का 50 रुपया कमा, थे ही दी लागे डखड़ी। ओहो, तेरी कमाल होगी। अरे तू रुपया काढण लाग री पर्स मूं, जद मैं कन्ने खड़्यो जद देख्या, मैं थोड़ी फिरोलूं तेरो पर्स। माऊ दिरा द्यो नी, कने 500-700 दाबे रख्या रुपया। अरे तो रोण जोगा, इने आपने कोन चाहिए के कोई चूड़ी मिणिया बिंदी टिक्की 100 ल्यावे, तन्ने देण खातर है के, तू की कार ही कर ले। पीर आला सारो की दिरावे इने। अरे पीर आला दिरावे, तेरे खातर दिरावे के? दे दे। मन्ने और शर्म मारे, दे दे। वो राजू डिकण ला रही है, मैं शर्म तो कोनी आवे लुगाई कनु पीसा मांगता न जमाई। शर्म वाली के बात है, शर्म शुर्म कोनी माऊ, थे दे दियो। अरे लिया के दिया बे तो देख्या। शर्म गेर राखी है ने। इंगे चार सिंगां मां देणी पड़ेगी, इयां कोन माने हो। देखी, 100 रुपया खातर 20 बात सुणा दी। अरे म्हार कन तो कोनी, जठे मर जा, तेरो जी करे बठे जाके खप जा। मैं कोन मरूं 100 रुपया खातर। रोण जोगो आयो मुंह लेर, मैं तो सोच्यो कि काम को सारो लगाण आयो लो। काम को खेत सारो। रे मां बठे दिहाड़िया लगा रख्या, टापा मारण ला रे, बठे उड़ जा। बठे बान चा दइयो नी मैं। दइयो चा, फेर काम ना करेगी खेत में? काम तो करूंगा, एकर मन मेरो जरूरी है, मन 100 रुपया द्यो। कमाल होगी माऊ, ये आदमी आली देखो तो सरी है। ए बेटा, इंगी तो हद लेगी। अरे किंग सागे रेवे है तू, के खावे है आजकल? खाऊं तो घरे रोटी दूध और दही बो खाऊं, अगलो खाऊं अर के हूं। भांग पीड़ा सा सारा दिन चुंदी जेड़ा रेसी। अच्छा, सुन बापर की। भांग प्या दी थे मन्ने। सुन बापर की। के थे आप 100 रुपया खातर बताओ, इड्डा मोटा छोरा ने 100 रुपया कोन दे सको। अर थे 100 रुपया खातर इयां करण लाग रहे हो, थान तो शर्म कोनी आवे। ना द्यो, मैं और क्या माथे लागस्यूं, जदी मिलेगा। 100 रुपया खातर गिड़गिड़ासी अब और किंग जार। कुण गिड़गिड़ावे? ए बेटा, ए चज करसी। चल्ले के बाप को सिर चल्ले है के, रोण जोगा तन तो जाम के ई शरीर को नाश करियो, चल्ले इंगी तो। की कार कर ले लड़ी जिको फोड़ा कोन पड़े। वो राजियो देसी 500 को पत्तो, मन बेरो है। क्यों दिहाड़ी गए हो के राजिया के? दिहाड़ी कोनी, अगले उठ बैठे है, दोस्ती है। हाँ, तो दोस्तां कनो सार ले करो, जाओ ले लियो। इतनी 100 रुपया खातर तो मेरे गाम में बेइज्जती कोनी है जितनी घरे कर दी। अरे खेत में गेड़ो मारिया, छाती ना रांद तू। अच्छा, 100 रुपया खातर मैं खेत में लाग जाऊं, कोन गेड़ो लागे? तो घर गए इल्ले हाथ कोन लगाणो के? ए बेटा, ये टिंगर को तो जमा ही सर गयो। शर्म ही नाख दी माऊ जमाई। शर्म के नाख दी, अब लोकां कन और पीसा मांगे। एक दिन अंग लारे जाणो होसी, मने देखणो होसी, खट्टा रहूं ता फिरे। ए सही बात है, वो आवे नी जे बाजू बंग तलाशी लेई कर तू। मैं जाणू माऊ के तलाशी लेणी है, अलबत्ती आदमी है। ए आदमी के है, वो तो जमा ही सुन्नो हो रह्यो है। रोण जोगा ने सोच फिकर ही कोनी। अब खेत के मां दिहाड़िया लगा राख्या है, बठे खेत में टापा करण ला रहे, 3 बीघा जमीन है, यूं काम कोनी होवे के खेत में? आपके घर के हिले की फिकर कोनी, अब कुण करे तीसरो, आगे कुण कर दे आपणे? ए तीसरो कुण कर दे, जामेड़ा ही कोन करे जद। दिमाग खराब कर राख्यो है। कियां हो भाई जी? ठीक है भाई जी। के बणे? की कोन बणे, बस बैठ्या हाँ। मेरो करियो तीन मुंडो 100 रुपया को। तीन मुंडो होवे न कोई छोरी होवे न कोई मुंडो होवे, पहला लारला पीसा देओ। अब दे दूंगा भाई जी, कमाल करो, कट्ठा ही दे दूंगा। कट्ठा कुट्ठा कोन चाले। अरे पक्को नंबर है, बताएड़ो है मने। पक्को होवे चाहे कच्चो होवे, फिर चाहे तीन मुंडो कराइयो और चाहे मुंडो कराइयो और चाहे छोरी कराइयो। यार भाई जी, कमाल करो यार थे, आज ही तो नंबर मिलियो मन पक्को। बिना पीसा की कोनी होवे। इयां ना करो यार, लगा दियो यार। ना, ना, कोन लागे, जाओ काम करो थारो। तेरे पर बिकिया घणो ही विश्वास करके देख लियो, रुपया 3500 हो रह्या 100-100 करके। अब आज 100 रुपया कोनी, 2 रुपया की कोन करूँ की। मन तो आगला पीसा दे दे, नी तो मैं घरे थारी माँ ने थारी लुगाई ने जाके कह आऊंगा। ओहो, घरे ना कह दियो, आज ही मैं घरे लड़ के आयो हूँ 100 रुपया खातर। अर थे आज आज कर दियो। ना, ना। पक्को नंबर देड़ो है महाराज को। मन्ने तो पहला पीसा लिया के दियो लारला। आपां आध कर ल्यांगा बीं में। ना, ना, आपां ने आध की जरूरत कोनी। आज नंबर पक्को है, महाराज दियो है। पक्को है चाहे कच्चो है, महाराज दे चाहे महाराज नहीं दे। यार। मैं तो बिना पीसा कीं कोनी करूँ। कर दियो यार भाई जी, मैं लार लार सारा हिसाब कर दूंगा। लारला पीसा लिया के दियो पहला, 3500 रुपया लेणा है, नहीं तो थारे घरे आऊँ मैं। घरे ना आइयो, मेरा की लड़ाई चालण लाग री है, अब 100 रुपया खातर मैं कितनी लड़ाई करके आयो हूँ। तो बस तो पीसा बिना कीं कोनी होवे। चलो कोई बात कोनी, उधार ही कोन करो, चलो ना करो, फेर थे अठे ही बैठा रहियो, मैं ल्याऊं पट के रिपिया। घरे घुरे ताईं बात ना पुगा दियो, नंबर है पक्को, महाराज को देड़ो है, 19-21 कोनी आज जमा ई। 100 काम कोन चाले, लारला 3500 और लेके आइयो। अरे एकर 100 को तो वसीलो बैठण दियो, थाने 3500 की लाग री है। 3500 सागे लेके आई मेरा। ओ तो 100 वालो आंता ही 3500 कोनी, सारा ही दे दूंगा। मन्ने 100 वालो जुगाड़ करण दियो। घरे घुरे ना जाइयो, एकर पहले ही बता दूं। नंबर बहुत पक्को है आज। सारा जोड़ दूंगा थारा। अठे से मुंडा ही मुंडा आवे, कुड़ी देण आरो कोई कोनी आवे। पड़े है महाराज का दईड़ा आं कने। ओहो, ल्यो भाई जी 100 रुपया, लगाओ तीन मुंडो दबादब। ये 100 रुपया तो मैं लारला काटूंगा अब। काटेड़ा ही है भाई जी, नंबर पक्को है, कमाल है, मैं कितना तो पापड़ बेल के ले आऊं, के मैं काटूंगा। एक 800 आज। इयां ना करो, आज आज लगा दियो, मुड़गे काट लियो चे ना आवे तो। चलो मैं आज आज विश्वास हाँ, मुड़गे लगवाइयो ही ना चे। ना दिन के मैं घरे आ जूंला। ओ दिन के की दिन के देखस्यां, आवे कोनी क्यों? यूं थोड़ी लोगां के पग पकड़े मैं। ठीक है, पक्को राखियो, ठीक है नी? मिस ना कर दियो, नंबर बहुत पक्को है वो। पीसा ना आया, दिन के घरे आसूं मैं। हाँ, दिन के तो कोई हाँ। ना दिया जद आवला, हाँ, दे तो कोनी आवला। दे के मैं आऊँ। दिन के देखियो, नंबर पहल पो डब्बो मेरो ही खुलेगो। बन गई भाईड़ा बात आज तो। आथण तो से पक्का वाला ही आवे, अठे तो दिन के ही कच्चा होवे। बेटा, रोटी बनावे है के? हाँ माऊ, रोटी तो बना ली, पण सब्जी क्यां की बनाऊं? सब्जी रो तो रोज की दांतो ही हो गयो, बी टिंगर को तो कीं सुख कोनी। मैं इयां करूं, बी कालू री दुकान पर जाके तने उधार ही ल्या दूं फेर। ना माऊ, उधार क्यां मी ल्याओ, मेरे कने है रिपिया, मैं ल्या के दूं थाने। तेरे लाऊं सब्जी किताक दिन ल्यास्यां तो? ल्यो है बित्ता दिन तो ल्यावां, आगे की आगे देखस्यां। ले ल्या दे फेर, मेरे कने होसी जद मैं दे देस्यूं तने। माऊ। के बात होगी बेटा? माऊ, दिन के मैं रुपया गिण रख्या, पूरा 1000 रुपया, अब 100 रुपया कम है। कम है? हाँ। तो इयां 100 रुपया कुण काढ ले गयो? मन्ने तो इयां लागे थारे बेटे ही डखली दी है। तो वो मांगो हो नी, मन्ने लागे वो ही ले गयो दिसे। ले कद माखर गया? ले आण दे बिने रोण जोगे ने, देखां आज कीं कोनी, सीधी रोटी पोके छोड़ दे, मिर्चा रगड़ दे, बांगो डोल ही कोनी सब्जी खाण आलो। अरे टिंगरे, रुक किन्ने। अरे किन्ने या नीची ढूंढ घाले बगे है? कियां के, कोई काम हो के? काम के होएगा बे, 100 रुपया दे कठे। ओहो, थे 100 रुपया ने रोंता फिरो के? मैं रुपया रुपया कर दूंगा अब। कठूं कर दोगा, थे ही ले गया हो नी मेरे पर्स मूं 100 रुपया। मैं तो कोन ले गयो, पर मैं रुपया रुपया कर दूंगा। तो आपणे घर में नी चौथो कोई कोनी आवे, मैं कोन ले गयो। 100-100 खातर क्यां रोंता फिरो, मैं थाने कियो नी के याद है 100 रुपया, तने कितना चाहिए? थारे याद कोनी, मेरे बहुत याद है। तू 1000 ले ले 100 का और बोल, थाने चाहिए तो थे ही ले ले। अरे रोण जोगा सुधर जा, फोड़ा पड़ेगा। इतनी देर रुक जा, रुपया मारूंगा मुंह पर चक के। क्यों पड़ेगा फोड़ा? फोड़ा जमा ही कोन पड़े। इतनी देर होगी, ल्याओ अब दो। मिर्च रोटी खा ली आज, पड़ी है तेरे खातर सब्जी। मैं तो होटल में खाऊंगा, मिर्च रोटी थे खा लियो। होटल में खासी, तू कोन सुधरे, सारो गांव सुधर गयो। अरे थे ना कर कर करो, रुपया ले लियो। आसी कठूं रुपया? कठूं ही आवे, 100 साधन है। कलेक्टर लाग गया के थे घंटे? मैं तो कलेक्टर ही लगांगा, इयां फेंका इयां आवे, ठीक है नी? ओ कोन सुधरे बेटा? इयां कियां रुपया की बात करे, माऊ के रोलो है? ले बैठे हो तो रोलो की है? ओ विकिया, ओ विकिया। अरे भाई जी, के करे यार, घरे ही आ गया? के आई है? के आई है? थारे गल में फांसी आई है। फांसी आई कोनी के? की कोनी, इस ताण में आई है। ओहो, मरा दिया यार, बाकी आगी। बाकी साकी को ठा कोनी, मने मेरे रुपया दे 3500। अरे रुपया, मैं तो 100 रुपया ही चोर के ले आयो। चोर के को 3500 रुपया, बात होयड़ी है दिन के देणे की, मने पीसा दियो। अरे थे बारे चलो यार। बारे कोनी चालूं। जी यार, जाओ यार। जाऊं कोनी माऊ। ओ किसी माऊ है यार, क्यों मराओ यार? पीसा दियो मेरे 3500 रुपया। अरे के बात होगी? क्या सट्टो लगावे, 3500 रुपया लेणा है, मैं देण कोनी लाग रियो। हैं? सट्टो लगावे? हाँ। अरे रोण जोगा, जदी मैं सोचूं तू पीसा क्यां खातर ले जाए चोर चोर के घरूं। कोनी लगाऊं माऊ, ये करे। 3500 रुपया लेणा है मैं। 3500 थे लेणा है के? हाँ। तो थाने शर्म तो कोनी है माड़ी मोटी? एक ही टिंगर है कमाण वालो, इनी थे बिगाड़ के छोड़ दियो। शर्म क्या है माऊ, मेरे तो काम ही वही है। तो काम वही है तो थाने ओई लादी होगे तो औलाद ने संभालो, बातां और करो। मेरे को तो चला के जगह मैं लुगाई छूं, मैं तो अब घरे के लेण आया हो? थारे कन चला गया जदी पीसा ले लियो। चला गया कोनी, मने पीसा दियो 3500। आई गेरिया गलत संगति में माऊ। मैं तो जमा ही कोनी करिया, थारी औलाद संभालो पहला। थे जाओ नी यार। औलाद ने के संभालां, तो ले बैठ्या थे तो। ने के ले बैठ्या, संभाला आप हूँ कोनी, ले बैठ्या बेटा, मन्ने के। यार रोण जोगा तन्ने बोल जावे, सट्टो लगावे, खड़ जा तू। अरे माऊ। रोण जोगा ले बैठ्यो तू तो जमाई। माऊ, की ना कहियो, कोई बात की ना कहियो, की ना कहियो। माऊ, अब मैं अठे रह के करूं? मैं मेरे भाई ने फोन करूं, मैं तो जाऊं पीर। ए बेटा, तू कर दे तेरा भाई ने फोन है, उठ जा। अरे दिमाग खराब हो गयो के? डोल ही कोनी घर बसाण को। अरे ना कर तो। आज पीसा ले गया चोर के, काल ने आपां ने बेच देसी ये तो, मैं अठे रह के करूं? ए सही बात है बेटा तेरी, कर दे फोन। माऊ थे देखो कमाल करिया हो। अरे कमाल तो तैं कर राखी है। अरे ना कर, क्यों बेइज्जती करावे बांगे सामे? करावे बेइज्जती। ना कर तो। बहुत दिन हो गया थाने, अकगी मैं अबेन। हेलो, हाँ भाई जी, मने अभी आगे ले जाओ। के बात होगी? बस बात थे अठे आ जाओ, फेर ही बतासूं। आज तू का, के बात की सी? ए थार जीजो सट्टो लगावे। सट्टो लगावे? हाँ, घरूं चोर चोर के रुपया ले जाए। चलो कोई नहीं, मैं आऊँ 10 एक मिनट में। आए रहूँ, मैं आऊँ थारे कन। हाँ ठीक है। ठीक। अब ठा लागसी थाने। लागेड़ा ही है माऊ, देखो बेइज्जती कराई आवे। अरे बेइज्जती तो तैं करा राखी है, रोण जोगा। तो सासरे तो भरतो ना बताओ। तावणी वजन सासरे। मेरो यो सासरो ही है, मेरी बेइज्जती कोनी हुई के? तो कोई बात कोनी, मैं माफी मांग लियूं और तो क्या है? माफी क्या मांग ले बेटा, सट्टा लगा। तो ठीक है, तेरो डोल ही कोनी। थे रुपया दिया कोनी पड़ जी अब। आज रुपया चोर के ले जाए, काल घर लगा देसी, फिर जमीन लगा देसी। तो थे दे ही दियो 100 रुपया। अच्छा, थाने सट्टो लगाण रुपया दे दिया, शर्म कोनी आवे के थाने? बोला और है। ए बेटा, शर्म ही हो तो इसा काम करे के? आ इसी औलाद तो जामता ने बिल्ली ले जाए तो ठीक है। सारो गाम ही लगावे। सारो गाम लगावे, सारो गाम तो कुएं में पड़सी, थे पड़सो के? कुएं में क्यों, रुपया कमाण वाली जगह तो लगाई छा। फिर कितना कमा लिया थे? कर्जो ही सिर करियो है कि कितने नंबर कमा रखी है? क्यों, जा हजार तो। इसा काम में कोनी है कमाई, कार करनी पड़े डील तोड़ के। तने ध्यान है कि 100 रुपया का 9000 आवे। अरे रोण जोगा, तन्ने भावे हराम की कमाई, इने चाहिए फोकट को धन। इतनी तेरा मुंह सागे होण लाग रही है, फेर ही तने अक्ल कोनी आई के? ठीक है माऊ, मैं तो मेरो बैग तैयार करूं, अर थे खूब लगाओ सट्टा, ठीक है? एन कोठी बंगला घल जे नी जद मने बतला लियो, तैयार ही होस्यूं मैं। अरे कोनी लगाऊं, छोड़ दूंगा मैं सारा काम। नहीं, छोड़ क्या मैं दियो, ना बेटा, क्या हम छोड़ दे? माऊ छोड़ दूंगा, रोको नी बिने। आता रोटी पोए करे, मन्ने ही खुआर सके, तू ही तेरी बना के खा। गाम में और बेइज्जती होगी मेरी। बेइज्जती की कोनी है बेटा, तू कर ले तेरो बैग तैयार। ओ माऊ, मुड़ के कोनी लगाऊं, पक्की बात है। ई डोल गई हो थे, थारे कर्मा में सुख कोनी। अयो। ओहो, राम राम। जी के? हाँ, मैं तो तकड़े ही आ गया के। के रोलो मचा रख्यो है? ओ रोलो क्या मचा रख्यो है? म्हारे तो टिंगर हाथा उतर गयो। के बात है की? बात क्या की होणी भिया, आने चाहिए फोकट को धन, घरूं रुपया चोरे और सट्टा लगावे। हैं? सट्टा लगावे? फिर तो इत के काम है, चाल वा सागे याने सट्टा ही लगा लेण दे। ओहो, इयां ना करो, ले जो ना जी, मेरी गाम में बेइज्जती हो जाएगी, मैं मुड़ के इसा काम कोनी करूं, सारा ही काम छोड़ दूंगा। नहीं, मुड़ के माड़ के कोनी, नहीं, फिर क्या मैं मुड़ के काम है? ओ समझे करो जी, समझो, माँ समझाओ ना। समझाओ के चाल भाई। ओ, तू समझा नी, अब कोनी करूं। मैं क्या की समझाऊं, समझाण जो रख्यो है के थे? ओ तो एक गलती तो माफ कर दियो। मैं तो की कोनी करूं, मने तो देखती ने बहुत दिन हो गया। माऊ, माऊ थे कोनी, थे अरे मैं के कूं रोण जोगा, जद आपको ही सिक्को खोटो है तो कही जे कोनी दूसरा ने। ओ मैं सच्ची थारा पग पकड़ूं, एक छोड़ दो, गाम में मेरी बेइज्जती हो जाएगी। फिर किया करनो है भाई? मैं के बताऊं, देख लो। बताणो के नेरा काढ, कोनी करूं मैं, माँ कोनी करूं, के मैं क्यों नेरा काढूं? मेरा हाथों गऊ उतर गई के मैं नेरा काढूं? अरे अब कल कोनी करूं, एक माफ कर दियो, क्यों गाम में बेइज्जती करो? चलो, इतरे है, समाज में बैठा, अपनी इज्जत है, कोई बात नहीं। एक चांस दियो थाने। मैं दूसरो चांस है नी, छोरी ले जा सागे, सागे थाना में केस कराऊंगा मैं। थारी दोनां की जूती मेरो सिर, जे मुड़ के शिकायत ही आ जाए तो मैं बी गली कोन टपूं। बताओ सगी जी फिर। तो जी मैं तो अब के बताऊं, थे इने समझाओ कि ए इस्या काम अच्छा कोनी, म्हारी के बेइज्जती कोनी होवे। मैं समझ गयो, मैं ही कारण चोरी सारो काम करण लाग गयो, झूठ बोलनो, और मने ठा पड़ गयो, बीम की कोनी, मने 1 रुपयो ही कोनी आज ताई, घर ही घर लाग गयो है मेरो। चलो, समाज में बैठे हैं, परिवार में बैठे हैं, कोई नहीं, एक चांस था, कोई बात नहीं। हाँ जी। अरे आज बाद में नी, सोच लई। माँ, मैं लीक काट दी, मैं बी घर ही कोन जाऊं, मोहल्ले ही कोन जाऊं, मैं बी बंदा हूं ही कोन मिलूं। रोण जोगा तैं म्हारी माटी कूट राखी है, बोलण जोगा कोन छोड़िया तैं। अरे पीसा इयां कोनी कमाईजे, हाथ हूं कार करनी पड़े। खेत है चंगो भलो, हिलो कर ले। इयां जे पीसा आवे नी तो सारा ही काम ही लाग जे। हाँ। लोग क्यां में खेती करे, क्यां में इतना मोटा ये डील तोड़े लोग। नहीं, नहीं, सही बात को, आ मेरी लास्ट है, तौबा है, मैं कोन करूँ आज के बाद इसा गलत काम। है लास्ट। रिश्तेदारो, थारो बहुत बहुत धन्यवाद। ई टिंगर की तरफ हूं मैं माफी मांगू थार कनू, के करां म्हाने शर्मिंदा होणो पड़े, ओ जामेड़ो इस्या काम करे जद। चलो अब है नी सोच लई, जे मुड़ के इस्या काम करे नी तो देख लई फिर थाना तहसील हो जेली। ओ माऊ, मैं नाक हूं लीक काढूं, मुड़ के मैं इसे काम छोड़रा ही कोन जाऊं, मैं बंदा हूं ही कोन मिलूं, एकर एकर माफ कर दियो बस। हाँ तो ठीक है, हाँ तो ठीक है भाइयों, सट्टे सुट्टे में की कोन पड़्यो, आपको घर देख के चालो और पांच रुपया की कमाई काम आसी, जे फोकट को धन आवतो है तो सारा ही काम ही लाग जे फिर। हाँ, और समाज में जिका इसा अप्राकृतिक तत्व है, जिका थाने इसी संगत में लेके जावे, बाऊं दूर रहो, क्योंकि आ काम में की कोन पड़्यो, घर ही खराब हुआ है। राम राम, जय राजस्थान। जय राजस्थानी।